बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। साजन बाबा साईं जी कीअं आहे तबियत? हा साईं, अॻे खां बाबा जी कुछ तबियत सही आहे। पुट बाबर, पुट साजन, मां तव्हांखे ॾिसी ॾाढो ख़ुशि थियो आहियां बाबा। बाबा साईं, असां बि तव्हांखे ॾिसी ॾाढा ख़ुशि थींदा आहियूं। हा पुट, मां कुझु सोचे सम्झी करे हिकिड़ो फ़ैसिलो कयो आहे। वरी कहिड़ो फ़ैसिलो कयो अथई? तव्हांखे ज़मीन वेराए ॾियां ऐं ॿी जेका बचंदी त मां स्कूल में ऐं मस्जिद में फंड में ॾेई छॾींदुमि बाबा, पंहिंजे ख़ैर जे लाइ। वाह बाबा वाह, ॾाढनि पढ़ंदड़नि जी ज़मीनियूं वरितऊं फ़क़ीरनि में विराईंदा, पोइ हिकु ॾींहुं असां किस्तो खणी पिन था वठूं। अदा साईं, तव्हांजे हिसे जी ज़मीन तव्हां जाॾे बि कयो, पर मुंहिंजे हिसे जी ज़मीन जीअं बाबा साईं चवंदो मां तीअं ई कंदुसि। बाबा साईं, तव्हां घणो दिमाग़ ते ज़ोर न ॾियो। तव्हांखे डॉक्टर साहब चयो वधि में वधि तव्हां आराम कयो, तव्हां परेशान न थियो। वक़्तु आयो त पोइ इन ॻाल्हि खे बि ॾिसी वठंदासीं। बाबा साईं, तव्हां आराम कयो, मां तव्हां लाइ दवा वठी अचां। अदा साईं, बाबा साईं जो ख़्यालु रखो, मां बाबा साईं लाइ दवा वठी अचां। कमदार अचो त हलूं। पानी खणी आ। अचे बाबा साईं, तव्हां दवा खाओ। अॼु खां पोइ तू क़यामत तो ही आराम में हूंदी, छोलपा में मूं तोखे ज़हर ॾिनी आहे, ज़हर। अरे तूं कहिड़ो मुंहिंजो पुटु आहीं? तूं वॾो ज़ालिम आहीं, ज़ालिम। दौलत जे ख़ातिर पंहिंजे पीउ खे ज़हर ॾेई मारी थो, मारियो थी ज़हर ॾेई। तूं हैवान आहीं। ख़ुदा क़यामत जे ॾींहुं हिसाब वठंदो। छोरा मता बहर पाप भी कढी थई, तुझे भी खानदान जा टुकड़ा टुकड़ा करे छॾींदो साईं। साईं मां कंहिंखे बि न वञो, तौबा कंहिंखे न ॿुधाईंदो साईं। तौबा तौबा, तो भी वॾी हरामी शइ आई।
पांजे पी के भी कोन बचकी। दोस्त आहीं तो दोस्त ही रह जाए। जेकॾहिं तू भी मुंहिंजी दौलत ते ईअं अखि विधी न त पोइ तुंहिंजो बि अछर अहिड़ो ई करे छॾींदोसांइ। अदा अदा रईस नंढा रईस नंढा वारो कर, बाबा खे अटैक थी वियो आहे। अदा वारो कर, अदा अदा सर कर, वारो कर। साजन तुझी दवा ले लो, बाबा के अटैक थी वियो। ना दादा बाबा बिल्कुल ठीक हुयो। यार बाबा बिल्कुल ठीक हुयो ना, तू ॿुधाए अचानक बाबा कुछ न थो थिए बाबा। झलियो आहे त तूं हेॾे न ईंदी कर, तूं छो आई आहे? छो मां तोसां छो न मिलण अचां? अगरि कंहिं ॾिसी वरितई त पोइ छा थी पवंदो? सॼे ॻोठ खे त उहे बि ख़बर आहे त मां तुंहिंजी मासात आहियां ऐं तुंहिंजी मंग बि। हा पर छा? तूं नथी सम्झी सोनी, हिते इंसान जे रूप में हज़ारे हैवान था रहनि। अनवर, जेके पंहिंजे प्यार ते पक हूंदो आहे न, दुनिया जी का बि लहर न लोॾंदी आहे। चङो बाबा, आईंदा मां तोसां हिते मिलण न ईंदो। चलो ठीक है, वाइदो बाय। दिलबर खान जो कातिल उन जो ही पुट आहे। हाँ पुत्र, बाबा खान मुझे पी जो कातिल है। उन पंहिंजे पी जो कत्ल पंहिंजे चंद रुपयनि ख़ातिर कयो आहे। ये ॾिस वीडियो, इनमें सब कुछ साफ ज़ाहिर आहे। बाबा छा साजन खे ख़बर आहे त उन जे पीउ जो कातिल उन जो ई भाउ आहे? न धीअ न, साथ ख़बर न आहे। जेकॾहिं उन्हनि खे ख़बर पई त हिन ॻोठ में कोहराम मची वेंदो। बाबा दौलत उहो ज़हर आहे जेको रत जे रिश्तनि खे साड़े खाक करे छॾींदो आहे। तूं परेशान न थी, असां जल्द ई ॻोठ छॾे हितां हलिया वेंदासीं। या अल्लाह, ही केड़ो ज़ुल्म आहे धरती पे। मुंहिंजा मालिक तू रहम कर।
अम्मा अदी मानी को गण कंदो या न? हाँ पुट हाज़ुर बा खोड़ मानी अच मड़ त मानी जी गण करे वठूं। हाँ मां हलूं था। यार साजन जेतिरो दुख तोखे आहे एतिरो असांखे बि पर यार जेका रब जी रज़ा हुई। यार साजन तुंहिंजो बाबू त हिन ॻोठ जो तमामु नेक इंसान हुयो ऐं वॾो ख़ैर ख़ा हुयो हिन ॻोठ जो। यार दोस्तों मां सब कुछ समझा थो यार, पर मुझो बाबा उन दी बिल्कुल ठीक हुयो। मूंखे समझ में इहा ॻाल्हि नथी अचे त अचानक इहो सभु कीअं थी वियो। यार कुछ न कुछ थियो आहे। मुंहिंजी दिलि चवे थी बाबा पंहिंजी मौत न आहे मोयो, हुनखे कंहिं मारियो आहे। हाँ बसि यार जेकी रब जी रज़ा हुई तूं हुनखे क़बूल कर। हाँ यार असां सम्झूं था, पर तुंहिंजे बाबा जो हिन ॻोठ में को दुश्मन बि न आहे, पर तुंहिंजे बाबा खे मारियो कीअं? साहब हीअ बि वॾी आरामी शइ अथई, माण्हूअ जो मथो ई फेराए छॾींदी आहे। ज़िंदगी में पहिरियों भेरो सच ॻाल्हायो अथई ख़ुदि न। नज़र जो तीर सिधो दिल ते लॻो आहे। तारीफ़ करण जी महिरबानी। हाणे मुंहिंजो रस्तो छॾियो त मां वञा। जेकॾहिं न छॾियूं त पोइ? सरकार आहे त पंहिंजे राज जी न ख़ुदि न राज जी न, हिन दिल जी राणी चओ। मोहबत अगरि महलनि में हुजे हा न त मूमल काक न चढ़े हा। तव्हीं छा सम्झो त मां तव्हांजे धड़के ई दाबनि में अची वेंदसि? न, मां तव्हांजी धमकियुनि सां विझण वारी न आहियां। सरकार हे पंहिंजे विच खां बि वधीक थी ॻाल्हाए। रईस मां मुंहिंजी इज़त थी कयां, छोकी तव्हांजे पीजम असांजे मथां वॾा एहसान आहिनि। वरना छा करियां? चौथी पंहिंजे भाग ऐं पख्त खे ठुकराई। न ख़ुदि न मोहब्बत शइ अहिड़ी थींदी आहे, या त दुनिया ई आबाद करे छॾींदी आहे या वेढ़ा ई वीरान करे छॾींदी आहे। तूं रुॻो हुकुम कर, दुनिया जूं सभु ख़ुशियूं गॾु करे तुंहिंजे कदमनि तां कुर्बान करे छॾियां। तूं अमीरी जी चादर ओढ़े ग़रीब खे गुरबत जी ॻाल्हि न ॾे। दिलनि जा सौदा अवां जहिड़ा अमीर दौलत सां कंदा आहिनि, असां न। बाबर जे साम्हूं जेकॾहिं ॿियो कोई बाप बि ॿाहिरि कढे हा त बाबर हुन जी ज़बान काकड़े मां कढी वठे हा। पर छा कयां, तूं हिन दीवानी दिलि खे मजबूर करे विधो आहे। जेकॾहिं तुंहिंजी उहा ज़िद आहे त पोइ मुंहिंजी बि तोसां उहा ज़िद आहे त तूं ज़िंदगी भर कंहिंजी कुंवार न थी सघंदे। ओए छो न मूंखे रत जी रात खेलणी पवे। साहब हीअ बि वॾी आरामी शइ अथई, हली कीअं वई? सुनी अॼु बाबा जो मूड ऑफ आहे, छा ॻाल्हि आहे? बाबा ख़ैर त आहे? अॼु तव्हां परेशान आहियो, छा ॻाल्हि आहे? हा पुट, सोचां पियो त फ़सुलु लहे त मां पंहिंजी न्याणी जो ॿार पूनम सां लाहे छॾियां। हा बाबा, मूं बि ईअं सोचियो आहे। पोइ बि बाबा अनवर खां सलाह वठो। पुट चवीं थो त मां राति वञी अनवर सां ॻाल्हि कंदुसि। बाबा केॾांहुं पिया वञो? अबा कासम ॾांहुं पियो वञा, थोरो नंढड़ीअ जो दाद ॾियणु आहे।
उहो वठण पवंदो। ठीकु आहे बाबा, मां बि अव्हां सां हलां थो। सोणी छा थियो आहे? अॼु त ॾाढी ख़ुशि थी लॻे। मां तोखे छो ॿुधायां त मां छो ख़ुशि आहियां? पोइ बि थोरो खणी ॿुधाए। अॼु न कहिड़ो अॼु ईद जो ॾींहुं आहे जो एतिरो ख़ुशि आहीं? अॼु त मां एॾी ख़ुशि आहियां जेतिरा आसमान में सितारा आहिनि। हलो अॻिते बि ॿुधाईंदे या न बसि रुगो कंदे पई? अॼु बाबा चयो त छा चयो? तुंहिंजी मुंहिंजी शादी। मां त वॾी कोशिश कई आहे पर तोरी टिकरू बि त छॾनि न हिनखे। मां टिकरी ॾिने मां लोगो बाक़ी तो दादलो न कयो त रोज़ पैसा ॾेई मुझे छितो कयो थी। पैसा मां न ॾींदो आहियां, तूं इहो पोतीअ मां छोड़े ॾींदी आहियां। लिकाए मूंखां मुंहिंजे साम्हूं ई मूंखां पैसा घुरे त चंबन सां कुझु सुॼायां। लोगो माते उतारो हूंदो आहे तूं तुझी पाए मुझे मथां वारो। ॿियो वरी त खानो ई ख़राब तो कयो अथसि न। अती आवाज़ आहे न आयो थी DRS चाय। रुगो छोरे के बुखा ॿियो कम न अथसि। निड्र में उथंदो रुगो मानी पानी चांहि बस। अम्मा सदा मुदो तव्हांजो पिटको पहिरियों चांहि ॾींदा कयो पोइ पिटको कंदा कयो। अम्मा फरज़ाना चांहि हाणे ॾेसि आयो थी कमाऊ पुटु पुछियो अथई निंड मां हाणे। ए वक्त चांहि हिननि खे छॾ इहो रोज़ पिटको आहे। पाणी बि त आणे ॾेसि गुरड़ी बि कोन कई त ईअं चांहि जो प्यालो बूथ ते चाढ़ींदो छा? मां आणे मेरा बेगुना रे पिटको रोज़ सुबुह जो भंडारो सब चरे आए को भी चाहो कोने। अरे हाओ हाणे बात तो ही घड़ा न पातर असां तेरे आगे छणो कमाऊ मां सोचो तो को मुंहिंजो पुटु पढ़ी को डॉक्टर थींदो को इंजीनियर थींदो हे वरी निभागो कुत्तनि जो शौक़ु। अरे ॿुधी नथो मरे अहिड़े शौक़ु करण सां हड़ में हरीड़ा ठिकड़ी धूड़ पोई उथ में। जेकॾहिं तूं नंढे लाको वठी छोरे खे सम्झाईंदो अचे हा न अॼु छोरो कुत्ता न खेॾा वई आहे। सदा मुदो बाबा तव्हांजो पिटको चाहे बि सुकून सां पीअण कोन ॾिनो बसा तव्हांजी चाहे का मूंखे। अदा ए वठ तूं पाणी छटननि खे इहो पिटको रोज़ जो आहे। ॾिस बा कावाई न मुंहिंजे भाउ खे। वाह री अम्मा वाह तूं बि हिन निभागे चंडे जो पासो वतो न कईसि न टीकर ॾिनईसि न अञा खानो ख़राब न थिएसि। बस बा बस मुंहिंजा बा हाणे बस कर मां तूं बि कुझु डरी मुंहिंजो भाउ वीचारो वियो न चांहि पीतई न पाणी पीतई तव्हां मुंहिंजे भाउ चङा गॾु पिया आहियो। तोखे कीअं ख़बर पई त मां आहियां? अनवर अगरि ज़माने जी रीत ऐं रस्मनि असांखे जुदा करे छॾियो त पोइ ऐं ही ज़ालिम दुनिया असां ॿिन्ही जे प्यार में दीवार बणिजी विच में अची वई त पोइ खुदा जो कसम तोड़े छॾींदो तूं जंजीरूं जेके तुंहिंजे मुंहिंजे विच में अचनि तोड़े छॾींदो तूं आहे दीवार जेकी तुंहिंजे मुंहिंजे विच में ईंदी। बनते बस तू जो हक आहे निसार शर जे ख्वाबन ते। में गुल मां छो क्या पोचानी पंहिंजा पेर रख जा हिटी
हिटीअ में गुल मां छटिया पोइ जानी पंहिंजा पेर रखिजा हथ मुंहिंजे हथ में ॾेई हथ मुंहिंजे हथ में ॾेई तूं गॾु मूंसां यार हलिजा हिटीअ में गुल मां छटिया पोइ जानी पंहिंजा पेर रखिजा हिटीअ में गुल मां छटिया पोइ जानी पंहिंजा पेर रखिजा हथ मुंहिंजे हथ में ॾेई हथ मुंहिंजे हथ में ॾेई तूं गॾु मूंसां यार हलिजा हिटीअ में गुल मां छटिया पोइ जानी पंहिंजा पेर रखिजा हिटीअ में गुल मां छटिया पोइ जानी पंहिंजा पेर रखिजा तुझू कजल कहारी थई कहिड़ी तारीफ़ कया हर अदा प्यारी थई सुणियूं सुणियूं अखियूं तुझू कजल कहारी थई कहिड़ी तारीफ़ कया हर अदा प्यारी थई मुर्गी ॻाल्हाए मिठड़ा मुर्गी ॻाल्हाए मिठड़ा तूं हुस्न जो ख़ैर कढिजा हिटीअ में गुल मां छटिया पोइ जानी पंहिंजा पेर रखिजा हिटीअ में गुल मां छटिया पोइ जानी पंहिंजा पेर रखिजा आयो आही मुझे आस्थाने ते तुझो थो दीदार कया बहाने बहाने ते मस आयो आही मुझे आस्थाने ते तुझो थो दीदार कया बहाने बहाने ते मुझो सचो प्यार सुहणा मुझो सचो प्यार सुहणा तू साह में समाए छॾिजा हिटीअ में गुल मां छटिया पोइ जानी पंहिंजा पेर रखिजा हिटीअ में गुल मां छटिया पोइ जानी पंहिंजा पेर रखिजा लगे के जी तुझे मुझे प्यार रखे बशीर पवर सुठो रब रखे यार रखे नजर न लगे के जी तुझे मुझे प्यार रखे बशीर पवर सुठो रब रखे यार रखे पक्की दिल कदे न कजा पक्की दिल कदे न कजा न मुखा पंहिंजो प्यार पलिजा हिटीअ में गुल मां छटिया पोइ जानी पंहिंजा पेर रखिजा हिटीअ में गुल मां छटिया पोइ जानी पंहिंजा पेर रखिजा हथ मुंहिंजे हथ में ॾेई हथ मुंहिंजे हथ में ॾेई तूं गॾु मूंसां यार हलिजा हिटीअ में गुल मां छटिया पोइ जानी पंहिंजा पेर रखिजा हिटीअ में गुल मां छटिया पोइ जानी पंहिंजा पेर रखिजा
तोखे कहिड़ी ख़बर त मां तोसां केतिरो प्यारु कंदो आहियां। हिकु न हिकु ॾींहुं मां तोखे हिन हवेली जी ज़रूरु राणी कंदुसि, ज़रूरु राणी कंदुसि। दिमाग वाला फ्री है क्या? छट मुझे हथ के तो सनाए गलाणो। सॉरी बाबा सॉरी। देर नहीं दस। हां पर एक खुश खबर आंदी है। जल्दी बुधायो केड़ी खुश खबरी है? साईं तू जी है मां पंजी करे शादी की गाल कही है। अच्छा मुझे घरवारा राजी थियन सच्ची? ठीक है तो पो हाने मां हलां थी। ए गरीब भी वॾा हरामियत ई शोरा। मुझे गुरबत के एडी गार न दे। सीधी गाल कर तू चवण छा तो चाही? अरे सीधी गाल आए पंहिंजी मंग फिटी कर। होश संभारे गाल आए। मुड़स माण्हू पंहिंजे नंगन मथां कुर्बान थींदा आहिनि। ए गैरत भी वॾी हरामी शइ अथई शोरा। कॾहिं कॾहिं पाण खे बि माराए छॾींदी आहे। मौत जी धमकी न दे दल्ला। लगे तो तोखे मोहब्बत मुक्त माराईंदी। असां सिंधी नंगन ऐं दंगन मथां हिफ़ाज़त करण खूब ॼाणींदा आहियूं खूब। मूं चयो न त ही बि वॾी हरामी शइ आहे। तूं हल तोखे बाद में ॾिसंदासीं। अचो मूं सां। अदा सत को वञाए कॾहिं घोट थींदे मुंहिंजा मिठा भाउ। अल्लाह मालिक दी जल्द थींदा। अदा मुंहिंजे दिलि जो वेंदो कॾहिं पूरी थींदो कॾहिं मां तोखे मोड़म सां ॾिसंदमि। अदी अम्मा ए बाबा खे चओ त मुझे जल्द शादी करा या तुझी खुशी पूरी थी वेंदियूं। अदा मां छा कयां मां बाबा खे? उहे त न खुटणा आहिनि न खुटदा आहिनि न टिमड़ा इहो रोज़ हलंदो ई हलंदो। बस भेण मां छा कयां? अदा कुझु तूं बि हथ पेर हला न। मां बि ॾिसां थी घोट में ओसे पासे में। मां ताड़िया हिकिड़ी छोकिरी जाई चो सची में दा? हा जी मना ही मुझे दिल जो वेंदो पूरी थींदियूं। जल्द मुझे बा मोड़ वधंदो। हां मारी मेरी छाजा मोड़ मोड़ हथ में खई बीठी आ पुत्र। बाबा ये ठायो है दिल अदा के ॾिसां ॾेखारियां पई। केजे ला ठायो अथई? अदा ला यानी शादी करण जे लायक आ। यानी शादी कंदो बाबा कंहिंखे तपिया जो हिन खे छोकिरी ॾींदा। बाबा तू न ही नचो रोज़ मुझे भाउ खे टोकींदो आहे। मुझो भाउ वीचारो कॾहिं न कॾहिं कुझु कमु कार कंदो। कम करे नकार करे केर ॾींदो हिनखे? बाबा मुझे भाउ खे न टोकींदो न कर। बस भेण तू समझाए जेडी वाली तो मुझे बेइज्जती कंदो आ। बस अदा छा कयसि? छोरा तू भी खली कमाए न त छो ॻाल्हाईंदई पोइ? अमा कुझु न कया छा? अमा तू कया छा? चोरू क्या फुर क्या धाड़ा क्या खून रजी क्या? कुछ है ना कोन गाल। बस कर के कम दीदी है जे सुजो। बस बाबा बस मुझे भाउ खे नचो। मुनी का मजदूरी कर बाबा आपो भाई को मैं हूं चार मैं हम घर में बिछी हुई ने हे वाली वते तो चोरियूं आहिनि कुकड़नि जे मेलनि ते कुतनि जी मेलनि ते। भाई असांजा मजदूरी कोन पुजंदई। बाबा मुझे भाउ खे नचो इंशाल्लाह मुझो बाप पायलट थींदो मोड़ा बि वधंदो। बाबा यो तुझो कुटको कॾहिं कोन खतम भेण तू मोड़ ढके रख इंशाल्लाह मां शादी कंदुसि। बाबा अम्मा पावरी जी न तुझो बाप चोरी तू चुप कर हाणे। बस बाबा पास वधाई न भाजी ता जे पिटको बि न वेंदो कॾहिं न हुनने भागो सुधरंदो न ता सुधरंदो मां थो घर मां निकिरी वञा। बोला साईं घर में कुछ समझ रे
हरामी शेया भी वॾी हरामी शइ आहे ॾाढी बजणी आहे वारो कयो अनवर अनवर मूंखे बचा अनवर अरे अचो अचो न त मुफ्त में मारजी वेंदो अचो हीअ बि वॾी हरामी शइ आहे अचो हजी विया बुज़दिल खे जाइ जा ॾींहं था जी वजह पूछी सघां थो एतिरा ॾींहं तूं किथे हुई मुंहिंजा साईं मां शहर वियो हुयुसि शहर वियो हुयुसि पोइ बि घटि में घटि कॉल त करे सघे पियो न त मोबाइल दम थी वई हुई ओ माय गॉड यार मूं त सम्झो खां वॾी आफ़त आई आहे जारी मूंखां का वॾी ग़लती थी आहे जो तूं नाराज़ आहीं ॾिस तो का सवाइ मुंहिंजा कहिड़ा हाल थी विया आहिनि जो अञा ॿ टे देरि करे आ न मां त मरी वञा न चरी न तूं कहिड़ी ॻाल्हियूं थी करीं तोखां अॻ में त मां मरी वेंदुमि यार तूं सम्झण जी कोशिशि कर तोखां सिवा मां अधूरो आहियां तूं अहिड़ी ॻाल्हियूं न कंदी कर अॼु तूं वरी शादियूं थो करे मूंसां इहे बहाना न हलंदई मां वञां थी अरे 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 मुंहिंजा साईं पीउ त सही
समाए तोखे छॾियो आहे तोखे ई मालिक सिर जो कयो आहे सभु कुझु मुंहिंजो आहीं तूं हो जान मुंहिंजी जिंद तूं हो प्यार कयो आहे तोसां मूं तुंहिंजी सूंह सरापा सोनो आहे तूं हूरे जन्नत ॼण आहीं तूं मारी असां मस्तन खे थी जॾहिं नज़रूं खणी थी निहारी दिल तोले मुंहिंजी दीवानी अॼुकल्ह सोणा साईं वई आहे वड़ी मूंखे तुंहिंजी इहा सूरत सोणा निमाणी वणनि थियूं अदाऊं तुंहिंजूं हो जान मुंहिंजी जिंद तूं हो प्यार कयो आहे तोसां मूं मदहोश करे थी मारी तूं जॾहिं पाण सुणी थी सवारी अची मूं सां रेशम जहिड़ा सुणी जॾहिं हथड़ा तूं थी मिलाई सुबुह शाम रुगो तुंहिंजी मूंखे बसि सार रहे थी साईं मूंखां धार घड़ी न थी दिल भर तूं गॾु रहो मूं सां त सदाई साहू मुंहिंजो आहीं तूं हो जान मुंहिंजी जिंद तूं हो प्यार कयो आहे तोसां मूं हो जान मुंहिंजी जिंद तूं हो प्यार कयो आहे तोसां मूं हो साह में समाए तोखे छॾियो आहे तोखे ई मालिक सिर जो कयो आहे सभु कुझु मुंहिंजो आहीं तूं हो जान मुंहिंजी जिंद तूं हो प्यार कयो आहे तोसां मूं अचो दोस्तो अचो मूंखे तव्हांजो इंतज़ारु हुयो हुकुम कर मीर बाबर खान कीअं असां यादि कयो अथई तव्हांखे अनवर जे घर खे वञी बुहारो ॾियोसि बाबर खान असां इहो ई त कमु कंदा आहियूं हा मीर बाबर खान घाटी वादी में न असां ग़रीबनि जी पारत हुजे पुलिस खां तव्हां न घबरायो मुंहिंजो साथ तव्हां सां आहे अच्छा इहो अनवर जेको असांजे ॻोठ जो आहे तव्हां घबरायो न इन जो सॼो घर असां साफ़ कंदासीं मीर बाबर खान बसि तव्हांजो हथ रुगो असांजे मथे ते हुजे पोइ ॾिस त कीअं मुल्क खे टांडा था ॾियूं हा बाबर खान तुंहिंजो कमु थी वेंदो ऐं तूं घबरा न असां हलूं था ठीकु आहे अल्लाह भाई साईं हे बि वॾी हारामी शइ अथई
कर उठ चोर गिरन मान के बुधाया आया न गोठ वाला ये पाड़े मसोर चले बस तू चले रे माके गोठ में जो दीदी विड़ोस ना घणो था पुलिस ने फोन कयो पाणी इनके खणी विधी हाल हाल पाणी पुलिस पुछ दस अरे हाल वाल किए साए घर में गिरे वहां केजे चवण दे अदा मूंखे माफ़ कर वॾेरे बाबर खान जे चवण ते मां इहा ग़लती करे वेठो आहियां हट मां तो चले ने आ पर मुर्स क्या ठीक तो मान गए सबक सिखाया बाबर खान जोड़े तो के चवे खूह में टपो दे तू टपो दी जाए अदा पुलिस ने फोन दाणो माके ने फोन मां आना से सही सही वो चोर पकड़ियो आ तो मेहरबानी करे जल्दी खणी वञो असां जो तनी बाबर खान दे अग जो भी हिसाब रहला हाने असां इनके ठाए दिसी रहंदा से फरजाना न तुंहिंजे चंद्र जहिड़े चेहरे ते उदासी जा कारा ककर छो छायल आहे ना साजन एड़ी काई गाल ना है बस थोरो खौफ तो थई का तो ही दुनिया वाला असां के जुदा न करे दीवार बणजी भी रहंदुस उन्हनि ज़ालिमनि लाइ जेके मोहबत जी पूजा करण खां रोकिन था तोड़े छॾींदुसि उहे ज़ुल्म जा ज़ंजीर जेके मोहबत जे हथनि खे क़ैद करे ऐं काल कोठड़ी में बंदि कंदा आहिनि हा फरज़ाना मूं तोखे चाहियो आहे हिन आसमान जी ऊचाई खां वधीक तोखे चाहियो आहे हिन ज़िंदगी जी आस में तोखे चाहियो आहे भले तूं मूंखां कसम खणाए मां ज़िंदगी जो हर लम्हो तोखे पाण सां गॾु महसूसु कंदो आहियां छा तूं मूंसां एतिरी मोहबत कंदो आहीं फरज़ाना समुंड जी सूंहं जो कसम तुझे इन चंड जहिड़े चेहरे जो कसम मूं हमेशह तोखे चाहियो आहे ऐं चाहींदो रहंदुसि तूं मुंहिंजी आहीं मां तुंहिंजो आहियां बस साजन बस मैं खुदा का इहा ई दुआ घुरंदसि हर जन्म में तो जहिड़ो साथी मिले अस्सलामुअलैकुम रईसर वालेकुम सलाम अच कमदार ॾाढे ॾींहंनि खां पोइ आयो आहीं सरकार घणनि ॾींहंनि खां पोइ आयो आहियां पर जेकॾहिं कावड़ न कयो त मां तव्हांजे लाइ हिकु सुखड़ी खणी आयो आहियां वाह कमदार वाह चइबो त हाणे इहे कम बि सिखियो आहीं ॾाढो पुराणो कमदार पर नए जूते वांगुरु चिकाट कोन थो छॾी चवंदा आहिनि लालच ॾाढी बुरी बला हूंदी आहे
बराबर सरकार तव्हां खां ई सिखिया आहियूं, पर वंड विरासत बि ज़रूरी आहे। नांगनि जे बिरनि में हथ न विझ कमदार। सरकार एतिरो बि चरियो न आहियां। जेकॾहिं इहा वीडियो तव्हांजे भाउ ताईं पहुती त पोइ छा थींदो? कमदार एॾो बि हरामी न थी। असां तोखां वधीक हरामी आहियूं। घणा पैसा खपनि कमदार? सरकार जेकॾहिं मूं मिसकिन खे 10 लख रुपया ॾींदव त मुंहिंजा ॾुखिया ॾींहं बि गुज़री वेंदा। बाबर जी दौलत ते जेको बि नज़र विझंदो आहे, बाबर उनखे देव बणिजी हमेशह लाइ दफ़न करे छॾींदो आहे कमदार। सरकार मां बि ॾिसां त तूं कमदार जी कोड़कीअ खां कीअं थो बची। कमदार वञण खां अॻु में हिकिड़ी मुंहिंजी ॻाल्हि यादि रखी छॾिजांइ। मां उहो जलाद आहियां जेको ज़िंदा ज़मीन में दफ़न करे छॾींदो आहियां। सरकार कमदार बि हरामी बणजण जी कोशिश थो करे। हिन जो बिलो कयो वञे। हा दोस्त, हिन जो ज़रूर बिलो कंदासीं। उन खां पहिरियां मतां इहा कमदार वीडियो था साजन ताईं पहुचाए ऐं असांजो राज़ फाश थी वञे। हिन जो बंदोबस्तु करणो पवंदो। केड़ो जुल्म थी वियो आहे, केड़ो दौर अची वियो आहे। पुट पंहिंजे पीउ खे मारे थो। या अल्लाह तूं रहम कर। किरा बाबा साईं चए थो हे ॻोठ छॾे हलो, किथे वॾेरो सखे मारे न छॾे। छॾे तूं हे ॻोठ छॾे वेंदे त पोइ मुंहिंजो छा थींदो? चरी तूं घबराए न, तोसां शादी करे पोइ छॾे ईंदासीं ॻोठ। छॾण मां तोसां गॾु आहियां, तूं मूंखे छॾे न वेंजांइ। सजण लायो मस्त मस्त
पहिरियों जो तुझो साह सीने मां कढी हवा में उड़ाए छॾियां त वीडियो मुझे हवाले कर। बाबर साईं ओके जेको करणो आहे कर, पर इहा वीडियो मां तुंहिंजे हवाले कॾहिं बि न कंदुसि। बाबर जे बदले जी बाह की न भड़का, जेकॾहिं न मुंहिंजी बदले जी बाह भड़कियूं थी त पोइ सॼे ॻोठ खे जलाए खाक करे छॾींदी। खुदन हिन जी तलाशी वठो। बाबर साईं मोबाइल के जाते पहुंचणो हो उते पहुंची वई, तोखे जेको करणो आहे भली कर। बाबा ये भी वॾी आरामी शइ अथई, मरण ऐं मरण खां बिना कुझु बि कोन ॿुधाईंदो। हा बाबा अरे सालमो खुदा जे कहर कट जो जेकर ना खुदा जी लठ लगव त गोलियां न लबतो। कहिड़ो खुदा? अज जो खुदा पैसो आहे पैसो, असां पैसे जे लाइ कमु कंदा आहियूं। ज़ुल्म जी त अॼु तव्हांखे ख़बर पवंदी त ज़ुल्म छा थींदो आहे। अमा अदी ही सब कुछ क्या है? तू भी अची वई, लगे तो जिंदगी तोखां भी बेज़ार आहे। हिनखे भी सबक ॾियो। ये भी वॾी आरामी शइ न त पंहिंजे पीउ जो प्लान करे आया। घर जो चप्पो चप्पो गोले अचो, मूंखे सिर्फ़ ऐं सिर्फ़ मोबाइल खपे। खुदू पिस्टल दे। जालिम इंसान जेकॾहिं न असां वटि मोबाइल हुजे हा
तो भी तोखे न ॾियूंगा। सरकार मेरे का भी मोबाइल कोन आहे। अरे जालिम, तू आदम खोड़ आई जो पांच दी रख पार पींदो आहे। तुझा बंदूक तो जो ठका इन उम्र में भी हेडी दिलेर पी मरी गई पोइ भी तो के एहसास न थियो भा कुत्ते वांगुर मरी गई वो भी न तॾहिं त मां चवां साजन तो ते चढ़ियो छो आहे। मां चवां तो मूंखे वीडियो ॾे त पोइ ठीकु आहे तू भी मरण लाइ तयार थी। मुझे साथ तो शायद इतना ही हो। साजन मुझे माफ कर जा। मैं तो के इन प्यार की राह में अकेले चढ़े हो जाती। ना फसाना ना ही तुझे साजन इन प्यार की राह में अकेले ना रही सकंदो तो खासवा ना रही सकंदो फसाना। साजन साजन प्यार हमेशा कुर्बानी घुरंदो आहे। तोखे पंहिंजे पीछे कतलनि जी तलाश हुई न। ये वटि मोबाइल इनमें थी सब कुछ। साजन असा बिना जे प्यार जो कातिल ऐं तुझे बाबा जो कातिल तुझो भाउ बाबर आहे। साजन हाणे मुझे अलविदा दी। असीं जे मुआसी सफर में उसाथी तमाणी दमंज सदा ढोल ढाटी
असीं जे मुआसी सफ़र में ओ साथी तमाणी द मंज़िल सदा बाबर तू मुझो भाण न हिन त जाली तोर जो फेरो नाही मां हिन पची मोहब्बत जो ऐं पचे पापा साईं जो तो कपला तो जरूर वठंदुसि साजन तू होश का कमट अल्लाह खैर कंदो अभी मुझे घर आने मेरे न मरो तुम मां क्या मत आई जिया रो तो ता मुझे तो दाल सो हां ता मुझे दाल सदा सब मरिया मां न मरो तुम हां मां न मरो तुम मां न मरो तुम होश में अच सजण होश में अच हां मां न होश में अच मारी शादी थी मारी शादी थी तू ले वजदा होश का कमट अल्लाह खैर कंदो मां न मरो तुझा ये कारा करतूत ॾिसी मूंखे शर्म तो अचे त तूं मुंहिंजो भाउ आहीं अड़े त पोइ केरु थो चवई तूं मुंहिंजो भाउ सॾा अड़े ज़ालिम तूं त दौलत जे नशे में एतिरो त हैवान बणिजी चुको आहीं जो पंहिंजे पीउ जहिड़े रिश्ते खे बि न बख़्शई उनखे बि मारे छॾियई हा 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 आहियां मां हैवान जेकॾहिं तुंहिंजो भाउ न हुजे हा न त मुंडी मरोड़े छॾियां पिया ही असांजो खानदानी मसलो आहे तूं विच में न अच त सुठी ॻाल्हि अथई न त तुंहिंजी एतिरी मजाल त तूं मुंहिंजे हिकु दोस्त जी बेइज़ती थो करी दोस्त अहिड़े दोस्त खां त पोइ दुश्मन बहितर हूंदो आहे मां चवां थो हिन वक़्त जो हिन वक़्त हिन खां माफ़ी वठ मां माफ़ी न मां हिन खां माफ़ी वठां बाबर साहब तव्हां हुकुम ॾियो त हिनखे हिते ख़तमु कयांसि तूं मूंखे मारींदी तो में एतिरी सघ आहे जो तूं हिन साजन खान खे मारे सघीं साहब तूं असांजे अॼु बहादुर खे आज़माए ॾिस तूं जेतिरो बहादुर आहीं इहो साजन खे ख़बर आहे बाक़ी पंहिंजी बकवास बंदि कर तूं मुंहिंजे पीउ जो कातिल आहीं न आहीं मुंहिंजो भाउ वञो हिन जी लाश खे
टावरी में उछलाए चो। मुझी शादी आ ऐ तू मुझे शादी नहीं दे न सजड़ हाँ तू भी अच जाए ऐ मुझे शादी थींदी ऐ तू ल वजंदा अने तू भी अच जाए शायद तोखे मुझे जुल्म जी अञा ताईं ख़बर कोन पई आहे। सुणी मुझी मंग आहे अगर जे मुझी मंग रे मेरी अखियूं करे ॾिठुई न ये अखियूं तुझू ये कढी विझदो साए। बिल्लो तो शींह के तारा ॾेखारे मां चाहियां तो हिन वक्त जो हिन वक्त तोखे जिंदा जमीन में दफन करे छड़ियां पर न मज़ो ईंदो खुदा जो कसम मज़ो ईंदो मां तुंहिंजे साम्हूं सौणीअ सां जॾहिं निकाह कंदुसि तुझो इहो ख्वाब कॾहिं बि पूरो न थींदो अगर जे पूरो भी थियो न वो तुझो जिंदगी जो आखिरी ॾींहुं हूंदो आखिरी। बाबा ये वरी कहिड़ी हरामी शइ आ मख वांगुरु मरोड़े छॾियो। साजन मुझे यकीन न थो अचे तुझे भाव तुझे पी के मारियो है ना है मुझो भाव फर्जंद हूँ ना है वो एक हैवान है हैवान बच्चे बच्चे पी के मारियो चंद यार कसी दौलत खातिर न पंजे पी के मारियो ना है मुझो भाव वो ना है फर्जंद मुझो भाव ना है साजन तू सही तो चमी अगर उन पंजे पी के मारियो है तो इंसान न हैवान आहे हैवान अज का वठी उन हैवान जो अंत इन साजन जे हथ में आहे इन साजन जे हथ में दोस्त
जेका वठी हू मुंहिंजो भाउ न मुंहिंजो दुश्मन आहे दुश्मन। हाँ साजन मुंहिंजा भाउ ही तुंहिंजो भाउ बि तुंहिंजी हिन जंग में तोसां गॾु आहे। अगरि मुंहिंजो सिर हलियो वञे थो न हली वञे मूंखे का परवाह न आहे मुंहिंजा आदा मूंखे का परवाह न आहे। अॼु खां वठी तूं मुंहिंजो दोस्त न मुंहिंजो भाउ आहीं यार। बस दुख इहो आहे त मुंहिंजो सॻो भाउ थी करे मुंहिंजो दुश्मन थी वियो। बेहया बेशरम तू घर जी चौथी वारी और आगे आयो आहीं तो हया शर्म ना आयो। मुंहिंजी तव्हां सां का बि दुश्मनी न आहे। मुंहिंजी दुश्मनी त सिर्फ़ ऐं सिर्फ़ हिन जो हुस्न आहे जंहिं मूंखे बेहया करण ते मजबूर कयो आहे। खुदा जे लठ खां ॾिढ ज़ालिम खुदा जी लठ बेआवाज़ हूंदी अथई जॾहिं न लॻई त किनो थी मरंदे। अॼु तोखे तुंहिंजे अंगण ते तोल तमामा न पर मौत जो नाच नज़र ईंदो। अॼु मां तोसां अहिड़ो त हशर कंदुसि जो ज़िंदह रहण चाहींदे त ज़िंदगी तोखां इनकार कंदी ऐं जेकॾहिं मरण चाहींदे त मौत तोखां इनकार कंदो।
सब मरा दो सब मरा दो सब बचपती जा निजोरा पुट तू अञा जिंदा आहीं तोखे मौत विरास न आई खान अरे तुझी जिंदगी जा ये पुराण मामी वडी हरामी छे
जान छॾे मुफ़्त में मरिजी वेंदासीं।
जेॾे तूं हैवान बणिजी बाबा साईं खे क़तल कयो हुयई। यादि कर हैवान, यादि कर। तूं इंसान न हैवान आहीं, हैवान। कबूतर वांगुर कलाबाजियूं खाई हा, ओए बि तूं पंहिंजे पीउ वांगुर मुंहिंजे ई हथनि में मरी हा।
छा करे छड़ियो दोस्त तू ही छा करे छड़ियो दोस्त तुझी जिंदगी का मुझे जिंदगी ना है